भैया हो, हम भोजपुरी गायक रंजय लाल यादव राउर सभी श्रोतागण से एगो निहोरा करातानी। हमार छोट भाई अयंश बाबू के सपोर्ट करी जा और जेकरा से जितना बनता है अकाउंट नंबर डाल। प्रेजेंटेड बाय मगहिया म्यूजिक। सुन के सब रोवाता बेइन कर कहानी, सुन के सब रोवाता बेइन कर कहानी। बबुआ के कसम जियाबे के बा, सबका से बाटे हमर ये कहिनी होरा। सबका से बाटे हमर ये कहिनी होरा। बबुआ आयांश के बचावे के बा, बबुआ आयांश के बचावे के बा। म्यूजिक बाय पीएम बिहारी। बबुआ आयांश के, बबुआ आयांश के बचावे के बा। देखली नजर से इता भाड़े चुनमुनिया, देव के सहारा ई हो देखले ते दुनिया। देखली नजर से इता भाड़े चुनमुनिया, देव के सहारा ई हो देखले ते दुनिया। हो के सहैया मदद कहरे के भैया, फर्ज के अपना निभावे के बा। सबका से बाटे हमर ये कहिनी होरा। बबुआ आयांश के बचावे के बा, बबुआ आयांश के बचावे के बा। म्यूजिक बाय पीएम बिहारी। बबुआ आयांश के, बबुआ आयांश के बचावे के बा, बचावे के बा। करेल रंजय सबसे अनुरोध हो, काहेल मंदिप मुखरा लिख परमोध हो। काहेल मंदिप मुखरा लिख परमोध हो। करेल रंजय सबसे